आज रमेश भाई ने एक फरमाइश किया है हिंदी लव शायरी बनवाने के लिए। अगर चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कीजिएगा। चलते हैं इंस्टा करते हैं किरण और रमेश के नाम से। कि एकरा का छोड़ दिल बारू ई नकारा हो गइल बा, कि एकरा का छोड़ दिल बारू ई नकारा हो गइल बा। तू तो दूसरा के भाई में खुश बारू किरण, कि तो तू तो दूसरा के घर में खुश बारू किरण। बाकी लेकिन तारा गइला के बाद रमेशवा बेसहारा हो गइल बा। के याद हमारे आवेला कि नाए जा तोहरों के